नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंदकोट में ख़बर ॾींदा हलूं त ज़िले कश्मीर एक्ट कंदकोट जे पे अलफ़ में थियल धांधलियुनि ख़िलाफ़ ज़िले जे यूनिट कश्मीर तंगवाणी कंदकोट ऐं सिटी कंदकोट जे उम्मीदवारनि जे ज़िले लेवल जे गॾिजाणी थी है, जंहिंजी सदारती अब्दुल जब्बार पठान सरपरस्ते हफ़ीज़ुल्लाह बाजराणी कई है। गॾिजाणी में इहो तय कयो वियो त ज़िले में थियल पे अलफ़ जे थियल इलेक्शन में जेके सोचियल सम्झियल साज़िश तहत धांधली कई वई है, इन खिलाफ़ सभी यूनिट जा तालका कश्मीर जा इस्लाह खोसो, तालका तंगवाणी अली मोहम्मद बाजराणी, ज़हूर अहमद खोसो, तालका कंदकोट जो सदर गुलाम अली भैयो ऐं अमानला ओगाई मीर जान नंदवाणी इन ॻाल्हि ते इतफ़ाक़ था त असां इलेक्शन में वोट जो हक़ इंडस्ट्री खां मुतालबो करियूं था त ज़िले जे चइनी यूनिटनि जे इलेक्शन ॿीहर कराई वञे। जेके उस्तादनि जा वोट काटिया विया आहिनि, हुननि जा वोट बहाल करे खेनि वोट जो हक़ ॾिनो वञे। इन वक़्तु जेके हिक तरफ़ी इलेक्शन जा नतीजा ज़ाहिर कया विया आहिनि, इहो गैर क़ानूनी गैर आइनी है। हिन ज़िले जे उस्तादनि सां इंसाफ़ करे ज़िले कश्मीर जे पे अलफ़ जे ॿीहर इलेक्शन कराई वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।